सेवा संघेर कलाकार, कलावंत आणि गोरगावण्या इंदूर शेरो राष्ट्रीय अध्यक्ष के गणेशजी कुमार, उपाध्यक्ष अमोलजी राठोड, मीडिया प्रमुख ओमजी राठोड, ये जिल्हा प्रमुख गोविंदजी राठोड आणि ये तालुका, गेवराई तालुका, तालुका अध्यक्ष लक्ष्मणजी चव्हाण आणि अतेरी हमारी याडी बहन महिला अध्यक्ष, उपाध्यक्ष, कोषाध्यक्ष, जिल्हा, तालुका आणि राष्ट्रीय जे संघटक महिला मंडळ छ, इंदूर शेरे पगे माई मारो मस्तक मेलताणी म दी शब्द बोलेर प्रयत्न करू छू। हुक जाय तो सेवेन माफ करियो, आज विनंती करू छू। देखो भिया, गोरगावण्यार काई वेला छ, जो भजन बोलछ, कीर्तन करछ, प्रवचन करछ, इंदूर अतरी वेला छ की अतेती जर 10 किलोमीटर, 5 किलोमीटर कती पगेती जाय, एरी कन तो ऑलरेडी गाडी छेई। आज काई लोकू कन गाडी वेगी छ, गाडी जाय, पगेती जाय, वंदून फक्त होत एक नारळ आणि कपाळेन कुंकू दच आणि हे परत मारो गोरगावण्या रात्रभर भजन करताणी फोटो वाटेती आवत। कुणसेही तांडे म्हणून जेवण सुद्धा मळेनी, जेवण सुद्धा मळेनी। काही काही वेळेस रातभर भुके भजन करछ, जे भजन करछ म्हणून अनुभव छ म्हणून पूछलो। ओर सारू राष्ट्रीय ऑल इंडिया गोर बंजारा सेवा संघेरो अध्यक्ष के गणेशजी कुमार ओरो वेडा उठाय। वना जगदंबा देवी, जगद्गुरु श्री संत सेवालाल महाराज, बामणालालजी महाराज, रामराया ईश्वर सिंगजी महाराज, लक्ष्मण चैतन्यजी महाराज, योगानंदजी महाराज, वंदूर माथेम काई मराय छ, वंदून मालम छ। पण तमार सेवा सारू, सेवा करे सारू महाराष्ट्रेम कोनी तो ऑल भारतेर माई, गामोगाम, तालुकार माई, जिल्हार माई, जिल्हा संघटक तयार करो छ, जिल्हा संघ तयार करो छ, तालुकारो संघ तयार करो छ। तमेन काई लुबाडन कोनी ले जारो छ। अवघे 150 रुपया म्हणजे आज मोठ वात छेई। अवघे 150 रुपयारो दने माई, उन्हाळे माई पाणी पी जावत मनक्या। तो ई वात ध्यानेम रे दो। लोकुरी संघटना सामू देखो, लोकुर संघटना काई करी छ। आपणे बंजारा समाजेम सुद्धा भलती संघटना छ। हमार गोरसेनार आता अध्यक्ष छ, मन काई नाम मालम छेनी। सतीशजी पवार, ई बी गोर गाव, गोरसेना अतरी तळारीती काम करी छ। पण अवघे आपणे ये बीड जिल्हार माई मोठ आपत्ती आई छ। वो आपत्तीन आपणे सेवेन मुंडो देर छ। ई आपत्ती म्हणजे तमेन मालम छ, तमार जिल्हार कुमारी पूजा चव्हाण। इंदुर पुना माई काई होय त आपण डोळाती दिठे कोनी छा, पण कानेती सांभळ रे छा। अवघड परिस्थिती छ। एक महाराष्ट्र माई काम करेवाळो कॅबिनेट मंत्री संजयजी राठोड, आपणे समाजेर माई बदनाम करेवाळ जे छ, म्हणून बाई मनक्यान मार विनंती छ की तम तमार हाते माई चप्पल लो, कोण तमारे विरोधे माई बोल रो छ, चप्पल लेताणी हेट बसारो। मार गोरमाटी छोरी बदनामी करत तू हरामखोर, और चोटी पकडन हेट बसारो ना। गोरमाटी छोरी कोई बाई मनक्यार बदनामी करते विये तो गोरसेना वरुण भिया तमेन सेन विनंती, तम तम नौजवान छो। ओंदूर मीडिया कोई रो, ओंदूर हात पकडन हेट बसारो। ताकद छ आपणे माई, आपण जेलेम जायन तयार छा, पोलिसे उड्यान जायन तयार छा, सत्य सारू मरेन तयार छा। पण गोरमाटीर कोई जर नाम लेताणी काई केते विये तो वो तो होटो करो मार। ये रांगाळी गोविंद महाराजेन मालम छ। मा मित्रों तांडे माई ईज केला होतो। आपणी याडी भेने सामू जर कोई वाईट नजरेती देखतो विये, तो वोन आपणे कन तलवार लेर ताकद छेई। सेवा भाया कन धबेडीरी लकडी वेती ती। 13 मनक्या हैदराबादे माई हजारो लोकून काटन लोईर पूर चलाय छ। फक्त 13 मनक्या ते गोरमाटीर। आज तो हजारो लोक त हजारो लोक। तलवार ले गरज छेई। आज आपणे कन धबेडीर लकडी हुई तो कुणसो मीडिया आपणे समाजेर बदनामी करो तो पुठे पर धोळी रो मा। जर याडी भेनेर बदनामी करतो विये, कॅबिनेट मंत्री बदनामी करतो विये, बिलकुल सहन करो मत। हाई संदेश आता मीडियावाळ छ, कोई पत्रकार छ, तेन विनंती छ, ई संदेश मंत्रालय माई जाय दो, विधानसभा माई जाय दो, विधान परिषदे माई हमार बीड जिल्हारे जिल्हा परिषदे माई जाय तो चमकेर कोई ताकत छेई ता। आपणी याडी भेनेर जो कोई भी अबनूर काई केते विये, बिलकुल सहन करेर छेई ता, सहन करेर ताकत आपणे माई छेई ता। आपण से हुशार छा, तज्ञ छा, महाराज छा, कीर्तन कररे छा, भजन कररे छा, वेवाळी घटनान आपण निषेध करतानी तो संजय भाऊ राठोडेरो जय जयकार करो। जाई हुई पुष्पा ताईरो सुद्धा आपणेन अत्यंत दुःख छ। पण काई हुयो तर काई नी आपणेन मालम छेई ता। करतानी गोरमाटीरो एक नायक ओन सेवेन साथ दो। अतरा बोलतानी म मार दी शब्द संपावूं छूं। जय हिंद, जय गोर, जय बंजारा, जय सेवालाल। धन्यवाद उत्तम महाराज।